भोजपुरिया समाज के प्रणाम। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। सरकारी बस उजय पासवान के 4.25 साल के बेटा रॉकी कुमार के जान ले लिहलस। ई घटना साहेबगंज मोतीपुर मार्ग में सोमघर गांव के बा। घटना के बाद घर के लोग रॉकी के सरकारी अस्पताल ले आइल, जहां डॉक्टर कहलन कि बच्चा मर चुकल बा। घटना के सूचना पर थानाध्यक्ष सिकंदर कुमार, दारोगा नीतीश कुमार आ पुलिस बल का साथे पहुंचलन। उ लोग बच्चा के शव के पोस्टमार्टम खातिर SKMCH भेज दिहल। घटना के बाद घर के लोगन में हरना चिकार मच गईल। रॉकी के माई के रो रो के हालत खराब हो गईल रहे। रॉकी 2 भाई आ 2 बहिन में सबसे छोट रहे। उन्हें सरकारी बस के चालक तेजी से बस लेके निकल गईल रहे। पंसस पति धर्मेंद्र सहनी कहले कि रॉकी टोला के कुछ लइकन का जोड़े सड़क किनारे खेलत रहे। घटना के बाद गांव में मातम पसर गईल बा। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।